डारते त नी बनतिस। घर में जवान बेटा के रहत ले बूढ़ा बाप ला कन्हे टोरे बर लागत हे। अरे भाई, मेरे को घर भर का काम बूता नहीं पोसाता है। मेरे पास नाचने गाने का टैलेंट है। रायपुर जाके हीरो बनूंगा, फिर देखना मेरे पास पैसा ही पैसा होगा। घर में कोनो को काम बूता करने की जरूरत नहीं पड़ेगा। अरे जांगर चोट्टा, अभी तो घर बार के बूता काम में तोर बाप के साथ दे। जे दिन हीरो बनबे ते दिन बनबे। वइसे तोर म का खास बात हे कि ते हीरो बनबे? ते तो कोनो कोंटा ले हीरो सही नहीं दिखत हस। देखो भाई, मेरा इंसल्ट मत करो। मेरा बाल हीरो जैसा है, चाल हीरो माफिक है और गोठ बात भी चपले करता है। कोनो काहीं का तो कमी नहीं है। दई से पैसा कब का मांग रहा हूँ कि जींस पैंट शर्ट खरीदूंगा, फिर देखना मेरा लुक। वाह रे तोर हमेरी बोलई, बने मंजा के हिंदी गोठिया ला तो जान ले, फिर हीरो बनबे। हिंदी, अंग्रेजी अउ छत्तीसगढ़ी ला एके में तर डारत हस। नो, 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 इसमें संसो करने की जरूरत नहीं है। डायलॉग तो छत्तीसगढ़ी में गोठियाना है ना, मैं आराम से गोठिया लूंगा। बस एक बार छत्तीसगढ़ी हीरो बन जाऊं, फिर देखना अनुज शर्मा को पीछे डहर छोड़ दूंगा। अरे पगला, मोर मोटर वेंडिंग दुकान म एक लड़का के जरूरत हे जाने। चल मोर दुकान म काम करबे अउ काम घलो सीखबे, पैसा के पैसा मिलही जाने। नहीं भाई, मैं कमिया मैया नहीं बनूंगा, मेरा क्रेडिट का सवाल है। मैं हर हीरो हूँ और हीरो की तरह आजाद रहूंगा जाने। मैं किसी का नौकर कैसे रहूंगा भला? इसने ला हीरो नहीं कहे जाने, जांगर चोट्टा कथे, जांगर चोट्टा। अगर अपन आप ला हीरो समझत हस, त जा रायपुर चल दे, एकरा का करत हस? वही तो बात है ना यार, मोर दई मोला रायपुर जाए बर पैसा नहीं देत हे, नहीं तो मैं कब का हबर गए रहता। अगर तुमको भी सिनेमा में काम करना है तो मोर करा बात कर, अभिच्चे तुमको काम दिलवा सकता हूँ। अरे भाई, ते पहली अपन ला तो देख, मोला जरूरत नहीं है। हाँ, आज रात के कार्यक्रम होही, जेमा रायपुर के कलाकार मन आत हे, देखे जाना होही तो चलबे। सच? हाँ, हाँ, सच है। वहीं मिलबो, रात के चलबे। ले, मैं चलत हूँ। आज के रंगारंग कार्यक्रम में जम्मो संगवारी मन ला राम राम। त संगवारी हो, कार्यक्रम के शुरुआत करत हन एक सुंदर मिमिक्री ले। त चला संगी हो, दिल थाम के बैठा, हमर बीच आत हे रायपुरिया मिमिक्रिया, जोन ह प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी के मिमिक्री करके हमन ला सुनाही। भाइयों एवं बहनों, देवियों एवं सज्जनों, जो आग में देशवासियों के दिल में है, वह आग मेरे भी दिल में है। आप मुझे बताएंगे दोस्तों, आतंकवाद को उखाड़ फेंकना चाहिए कि नहीं? आतंकवाद को समाप्त होना चाहिए कि नहीं? अगर आतंकवाद को उखाड़ फेंकना चाहिए तो मेरे साथ आपको चलना होगा, चलना होगा। तो हमारे देश के हर युवा पीढ़ी को मैं आह्वान करता हूँ। अब मैं मंच में आमंत्रित करत हूँ हमर छत्तीसगढ़िया गदाधर गंवार कवि ला। त संगवारी हो, हमर गदाधर गंवार कवि ला जोरदार ताली के साथ स्वागत किया जाए। जतका संगवारी मन इसने मया दुलार बनाए रखिया, त मैं हर अपन कविता के माध्यम ले आप मन के मनोरंजन करत रहा। त संगवारी हो, आज के मोर कविता ह नौजवान मन बर समर्पित हे। अनमोल जिनगी ला विरथा झन करव, करम कुटे ला झन डरव। अरे अनमोल जिनगी ला विरथा झन करव, करम कुटे ला झन डरव। आगी पानी कस ए जिनगी, धूप छाँव होत बीत जाही दिन की। बाढ़ उमर के नदिया कस, देख जथर कथर बोहावत हे। बाढ़ उमर नदिया कस, देख जथर कथर बोहावत हे। सुलग सुलग जिनगी ह तोर, देख बिन बरे कंझावत हे। सुलग सुलग जिनगी ह तोर, देख बिन बरे कंझावत हे। अब तो जांगर ला सइते झन रहो, करम कुटे ला झन डरव। किस्मत दो दे के छोड़व बा, चुचवावन दो कारी पानी। अरे किस्मत दो दे के छोड़व बानी, माथा ले चुचवावन दो कारी पानी। नस नस मा तोर गरम लहू खौलत कैसे बोहावत हे, नस नस मा तोर गरम लहू खौलत कैसे बोहावत हे। हाथ धर के बैठे ते कैसे तोला सहावत हे। टाल मटोल के दिन झन धरव, करम कुटे ला झन डरव। जिनगी के तो नइये ठिकाना, दुबारा नइये फिर के आना। बदनाम म नांद नदावत हे, भले इतिहास नाम लिखावत हे। बदनाम म नाम नंदावत हे, भले इतिहास नाम लिखावत हे। नाम अमर दिया बन बरव, करम कुटे ला झन डरव। करम गति बिन मुर्दा जान, मनखे बीच नइ होवय मान। करम गति बिन मुर्दा जान, मनखे बीच नइ होवय मान। आड़ी के काड़ी नहीं, कारज देख ओतावत हे। आड़ी के काड़ी नहीं, कारज देख ओतावत हे। बपुरा बूढ़ा बाप खटे, बेटा गुलछर्रा उड़ावत हे। बपुरा बूढ़ा बाप खटे, बेटा गुलछर्रा उड़ावत हे। अरे जीते जी तो झन मरव, करम कुटे ला झन डरव। अरे जीते जी तो झन मरव, करम कुटे ला झन डरव। भेज गे, ये कविता हमर आँखी ला खोल दिस। अब मैं अति ओती के बहानाबाजी नइ करों। अब मैं बढ़िया मजा के बुता काम करहाँ अउ अपन टैलेंट ला भी जारी रखहाँ, लेकिन बुता काम भी जरूरी हे, बुता काम भी करहाँ। अब मैं जो है आलतू फालतू में समय ला व्यतीत नइ करों। त संगवारी हो, आप मन भी कोई बहानाबाजी झन करिहा, घर के बुता काम ला करिहा। अउ जो टैलेंट हे, वो टैलेंट तो आप करा है ही है, ओला भी निखारा, लेकिन घर में बुता काम भी जरूरी हे। त संगवारी हो, अब राम राम। लेकिन एक बात अउ ध्यान रख ला, हमर वीडियो ला आप मन सब्सक्राइब नइ करत हा अउ ना ही लाइक करत हा, ना शेयर करत हा। त संगवारी हो, जरूर आप मन लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करिहा। धन्यवाद।